पवार येरो आज आयुष्यरो शेवट हेगो आणि आपणे समाजेर माई जस परंपरा छ, जस रीत रिवाज छ, वो प्रमाण तेरावी गोड जेवणेर अन्नदान आणि जसो आपण गोरमाटी समाजेम रूढी छ वस हारी जागर। तो हमारा आयवे भजन्या विनोद महाराज सिद्धेश्वर कॅम्प, उत्तम महाराज केरवाडी आणि और साथोसाथ सीताराम महाराज गोदावरी। तो महान साधू संत आमेले छ, ज्ञान वर्धच, वय वर्धच आणि भगवानेरो नाम लेरे छ। वेडा वाकडा गाळीन देवा, दास तुझा होई। तो एक कार्य परिया आपण बरेचसे विधी कराचा। विधी करणू लागस, कारण छ। आणि वो विधी न किदे तो पितृदोष होस। करतानी आपणे समाजेर माई आतरी शान शोकेर तेरवी कोनी आंगड्यार, पण अब आमलेम आवगी। करतानी न कनेती घळमेती पै पामण सई सगासेण गामे माई भाविक भक्त सेन धन्यवाद। ई कार्य एक दुःखेरो छ, केन सुख छ? आपणे घरे माईर जन्म देवाळ याडी, आपणेन खरायवाळ, आपणेन परायवाळ, आपणे नानक्याती मोटो करन चलेगी, केन आवडा सुख छ? क्यों हमार मामा केरवाडीरो सुख आणि दुःख भाई छ, बरोबर? सुख हे जनाचे दिल्या घेतल्याचे, सुखेर माई सब सगासेण छ, दुखेर माई कोई छेई कोई ज। मनक्या जन्मेन आमेले छा वंदाड सुख छ न जायेर वंदाड दुःख छ। करताणीन ये मनक्या जन्मेन एकलेन आताणी एकलेनच जाणोस। कोई छ काई सोबत? कोई छेई। गण गोत सगा सोयर आपण संसारेर लोभी छा रे लोभी ज। सेवालाल। गोपाल कृष्ण भगवान। वीर बजरंग बली हनुमान। गुरुदेव दत्त स्वामी महाराज की। भगवानेरो नाम छ, हमार सामू पेरणी चालू छ, तमार सामू छेनी काई को, सेवेताणी जे करो पडिये तो पडिये। सेवालाल। जय जय राम राम कृष्ण हरी रे राम, जय जय। जय जय राम कृष्ण हरी राम। वा वा। वा। हो, हो। नाम लेती घडे चारी रे राम नाम। नाम लेती घडे चारी धाम। वा वा। सोबत हमारा भाई लक्ष्मण सोबत। सोबत हमारा भाई लक्ष्मण। वा वा। जय जय राम कृष्ण हरी। शाबाश। आहा। काही वाला लागे। ई भजन सांभळन बालासाहेब देवराव पवार, रेवाळा ढोलकेवाडी, हमार प्रेमिके सामुती तबल करीन 21 रुपयार पारितोषिक आवच। तो नाम असो छ, नाव घेता राहू नका, पुढे जामीन आहे. ये नामेती ऋषी मुनी साधू संत जपी तपी तम हम बेटे जको तरन जावाळ छा। जर मुखे माई नाम छ जको तरगे, साधू संतेरो पुराव छ। आणि आपण न लिदे तो कधीतरी आपण गाडी झोका खायच। सेवालाल बोल, जेठालाल बोल, चलो चलो बोल। पोरागड याडी रो मंदिर। लेलानी दर्शन वेजा उदार। सेवालाल बोल, जेठालाल बोल। शाबास। धर्मणी याडी रे उदरना। समाज रे माई उदनाम कमाए। सेवालाल बोल, जेठालाल। समाज। किसन लक्ष्मण राठोड। 21 रुपया बहुमान छोडो। सेवालाल बोल, जेठा। सेवालाल बोल, जेठालाल। शाबास। हो, का केर गोरमाटी समाजेर माई एक महान संत वेन चलेगो। जेन सेवालाल केरेचा, जेर नामेती भोग लगाडरेचा, जेर नामेती हाक माररेचा। वो आपणे समाजेर माई भजन कोनी कळो, लंगारा केन कोनी कळो, थाळी केन कोनी कळी। वो सेवालाल महाराज आपणेन मार्ग दिनो आणि आपणेन खुने करगो। ई तांडेर माई मारो नामेर आरोळी मारो आणि ये लंगारा ठोळी वाजो, ठोळी जो। करताणीन सेवालाल महाराज सरीको संत कत छेनी, सात समुद्रेर पर छेनी करन केरे छे लोक। बरोबर छे? लॉकडाऊनेर काळेर माई तांडो तांड भोग लगाय, घरो घर भोग लगाय, हाई बीमारी हमार सामू मत आय। अन अब चलेगी बीमारी जना सेवा भायान कोई छेनी याद। हानू छेनी। भगवानेर नाम लेतो रिये, भगवानेर नामेर वाजा वजातो रिये, तांडेप काळ आयवाळो। जेर सारू वसंत, भगवानेर नाम आवडेती लेणो, भगवानेर नाम शोकेम लेणो। जना आपणे जे काळ छ, आब आवडी भली आपण कतरा 90 ते 95 वर्षेर दादी चलेगी। कोई थोपिये? मरणेर तीन प्रकार छ दादा। मनक्या जन्मेन आताणी दी तीन दनेम बी दगर जा, कैक तरुणपणेम दगर जा, अन कैक संसारेरो शेवट हेन दगर जा। येन केणो शेवट तो भला माझा बहु गोड। आपण आ मेलेचा, शेत जायवाळा छा, कोई रेगेच काई? महाराजा, संत, देव, दशरथ, रामेरो वडील, सेवा भाया, कोई रेगेच? कोई रेवाळो। सोम भज रे भाया जीव चालवा। ओम भज रे भाया जीव चालवा। तबला। शाबास। केरो घर दार, केरो संसार। केरो घर दार, केरो संसार। हो, केरो बेटा बेटी, केरो मावली माडी। केरो बेटा बेटी, केरी हवेली माडी। सोने सरकी काया तारी। हो, ये जीवडार भरोसो छेनी। कोण दिवस येईल कैसा, नाही देवाचा। कतेरी जरी लगाडे, सारी शोध लागो, सारी शोध लागो, पण ई जीवन कसो छ? आणि बरेचसे कंपनी विज्ञानेती लगाडा केलो, पण लोईर कंपनीरो विज्ञान लागो ज। जेर सारू केच, माता गळा कीदे हमारो सारा। याडी गळा कीदे हमारो। नामदेव महाराज। 9 मिना पेटेमा वगाई। ई भजन सांभळन स्वर्गवासी त्रिमुख थावरी चव्हाण, रेवाळ लेंडेगाव, ओ भाऊ सामती 50 रुपया, गोविंद रेखाजी पवार, रेवाळ मालेवाडी, ओर सामती 51 रुपया, शेषराव शंकर चव्हाण, रेवाळ मालेवाडी, ओर सामती 81 रुपया, श्रीराम राठोड, रेवाळ चाटोरी, ओर सामती 81 रुपया, शांताबाई श्रीराम राठोड, रेवाळ चाटोरी, ओर सामती 81 रुपया आणि मधुकर खेमा जाधव, रेवाळ परळी, ओर सामती 51 रुपयार पारितोषिक आवच। प्यारे भाइयो, मनक्या जन्म दुबार मळेनी, जेन भजन कच जको सांभळेरो रच। भजन, सॉंग, तमाशा दिलगीरो छेनी। कतराक दाड रेवाळा छा। मनक्या चालतू चालतू डगर जारो, केरी भरोसो छेनी। जेर सारू केरो छू, याडी गळा कीदे हमारो सा। हा, हा। वा, वा। दन उन्हाळा छेंडी मलाई। छेनी। वसंत, जेन याडी छेनी, जेन याडीर किंमत कळ। कळ महाराज। जेन बाप छेनी, जे बापेर किंमत कळ। जेन बेटा छेनी, जना बापेन बेटार किंमत कळ। मनक्यान किंमत कना कळस? ये जागे आपण एंडे वाकडे भजन्या छा, नाय बेघर मालकेन किंमत कळस। बरोबर? जे भाव छेनी, माल छेनी, वन किंमत ज्यादा छ। बरोबर छ? पण माल कमी छ जेन किंमत ज्यादा रस। अब आपण येंगळेर माई जर घुसगे, माळवार हाटेर माई, किडके येंगळ 10 रुपया किलो, 10 रुपया किलो। आणि जरा सोनेर एवढी नळद करेर साऊन जर फरे, ऊ लेणो होच काई? वन पिसा लागच भाऊ, हाय पच चावच खिसे। याडी के बोल। याडी छेनी झाला जीवा तरी मळ। दुसऱ्याने देखल लागा कळ कळ। चाल याडी याडी केस। चाल याडी याडी। अंकुश अंकटी देख पवार। 51 रुपया तीन हे जाऊ उधार। चाल याडी याडी करे छे। हा, हा। जेन जेन करत। हा, प्रत्येक वस्तूर आपण जर ध्यान करन विचारती जर दिटे, तो जे वस्तूर छ, मनक्या जन्म छ, ये बार बार मळेवाळो कोनी, आयो जको होतो जायवाळो छ। पण मर्यादा, बोलेर गोडी, जेन भजन कच, जेन नाम कच, कळदास, उद्धार केती होच, नामेती उद्धार होच। करतानी हमारो कॅप्टन आवगोस, ओर वेळ बंधन हेगीच। सतगुरु रे सतगुरु, सेवा सतगुरु। हा, हा।